बिहानी को मैदान कइले तब खला देगा बचल बाड़ो कोई आ जाए वोटर तो कोई की कुर्सी बैठ के मैदान करता और नीचे और कोन आ जाए तो का कही वही सन तारा में गड़बड़ बा। हमारा में गड़बड़ हो गई केंगा प्लान बनाओ तन प्लान बनावता रहो दू वोटर बड़े से जनला प्रधान हां वो सोचतन जे खजाब महत्व आई कवि जीवा हां हां ओकरा के बता देती तो झाम दी तो कनी के झाम दियो हो का तो हुई सोचे सुना है बड़ा गोल लगी प्रधान जी। देखी बोला प्रधान जी बोला भी प्रधान जी नमस्कार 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 बैठ तब बैठे रहो कि चाय नाश्ता अरे हाँ हाँ अरे आओ चाय हुए नाश्ता पर ठीक बा ए कोनो बात ना और सब ठीक बा सब एकदम बढ़िया बा राहुल दाल एकदम गरमे के गरमे बा हनु ठंडाई ना नु ना ठंडाई देव से हमनी के खचा तो ये तो बा ओ आ गई चाय चाय पर चाय हाय अरे बाप हो बा हाय हाय हमर मेहरारू भोसरी कहत रहे कि बसंता बड़ा मकचूस हो हम ओकरा के वोट ना दी आ देखबो लेकिन रउआ सही के राजा बानी बियर चाय हम रउए के वोट देव हो अरे। दादा बियर चाय हो बियर चाय कल चाय है कमी नहीं है आज पी लो तक ले कौनो ऐसा प्रत्याशी ऐसा ना कइले रहला हूं लेकिन रउआ ई करतानी हम रउए के वोट देव हो दादा विश्वास बा रउआ हमरा खातिर भगवान बानी पानी आज ले ऐसा बियर चाय हमने कहियो ना मिलेला मारे देखबो खजाब जी चाहवा आउरी चीनी नहीं खाई चीनी वाला ना पी अरे चीनी वाला ना हो हदा बियर चाय हो बियर में चीनी ना रहेला अरे बियर चाय बियर हो अरे बाप रे बाप तो औरी ना डाल दिए हाँ? औरी डारे मारी ढाल हमरो के थोड़ा और ही दे दी हुआ के दे दी स्टार्ट अगर लगे करो दस थोड़ा हमरो के दे दी और ही हां अरे सब भरल बा देखी ना देखी तो जगह नमकीन नहीं नमकीन है तनी गुट काए लिया बार द हाय देखी औरो के गुट मिली अरे पर मेरे बात दे ए कौन भाई धरा भाई प्रधान जी हां रउआ हम प्रत्याशी जो अल्लाह से ना बैठ हमरो के दी प्रधान जी सिगरेट वा बस लिया ठीक है हदा प्रधान जी अरे औरी चारों सबा अरे मारी चले उतना बात स्टार्ट भइल बा घर में प्रधान बियर है अरे प्रधान जी बहुत बढ़िया बानी देसी सब बेस्ट तनी ये सब बोला पातुरे आदमी गलती होता का इन्हीं के सामने ना खाए इन्हीं के सामने ना कोनो बात नहीं क्या खा लेनी तो ज्यादा हरा मत कर टमाटर भाई हां बिना सामने के 6 बजे आ जाए सब हां हां रोज गांव के रात भर घूमे सब हां आ माहौल बतावे खातिर हमके 6 बजे बिजनेस आ जाए हरी तो प्रधान जी महान आदमी इतना यहाँ के दिल बोरियार हन प्रधान जी के हां खर्चा में केहू ना पता ना पछाड़ी आज पहली बार रउआ लोग के माने अरे बहुत बढ़िया खर्चा ना कोई जी बानी यहाँ के हमरा थकार आवता इया के आई इंग्लिश हो तनी चल जा रोल स्टार दे दी लेके ले जाला ना चला दी छोड़ चला दे दे दिए हम मार दे रास्ता में दे दी विकास ठीक बा धला और कोनो कमी माने उठवा अब अरे ओटवा तो एकदम चकाचक बा प्रधान जी कि हमार मेहरारू चुपके से समूह उठा ले लेगी कोनो बता दिल खोल के बोलो 2200 रुपया के किस्त हमरा से भाड़ा नहीं खेता दिया जा तो लड़ा में से जीतबो प्रधान जी तनी हम मोबाइल ने लोन पर ठीक बा हां कोनो बात ना ऐसा नहीं के किस्त वाला होता है द्वार पर व्यवस्था न कर दी केतना के काम बा लेकिन वोट हम दे अपना घर ए बात छोड़ केतना पैसा चाहिए 1030 रुपया दिया जा तो लड़ा में से जीतबो
नोट को ले आई कोठे पेमेंट दे दी है तो प्रधान जी अब तोहरो को हमरो वही तक बात रहल तू को हिलो रात के गैस सोरा गेल बा हमरो घर। सिलेंडर हाँ तो ढेर ना चाहिए हमरा, हाँ मात्र 1000 रुपया हमरा के दे। प्रधान जी हमरो एगो बात बा। अब हो ना गाड़ी कसौले बानी ओका 2830 रुपया किस्त बाटे देवे के बाटे। दिया जा तो लाना में से जीतबो। पैसा नोट क के एक कोठे पेमेंट केकरा के दिया जा टमाटर भाई दे देले हमके। हाँ तो पैसा इहे दी है केकरा के कोठा अपन बांट लिहलो नी हमरे के दे दी हम केहू के दे दी सारा लोग हमनी के आपस में हमनी के बात खानी से हम ठीक। ठीक चली लोगी हम लेके आवते नहीं तो ठीक बिना बा प्रधान जी हाँ। जय जय जय। प्रधान जी जिंदाबाद जिंदाबाद प्रधान जी जिंदाबाद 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 प्रधान जी प्रधान जी प्रधान जी सुनिए बतिया जिंदाबाद प्रधान जी। ओके 55 अरे चलो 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 हम आवते हैं। दे दी हाँ अरे भाई चलो, भाई आते हम आवते हैं चलो करिए हाँ तोरा से जब पूछा तानी कि जे दिया जाए तो ते तो हमरे के झई आई तेरे कहत रे तो का नारवा जीतबो तो नारवा जीतबो तो अब लास्ट वे में चल बा गार मारा के दिए कि नहीं के पैसा गाड़ गाड़ मारा लगा जरूरत तो नहीं है प्रधान तो कावड़ा का करी सिलेंडर भराई है किस्त भरी ना जौन होगी तो बिगावा बानी बचा जा अब का हो माने चाहता रहते कि अब थरिया लेके आ दे राम दिला दे राम दुर्बक बनी रब्बा 5 साल में 5 करोड़ ये तो एगो उम्मीद पर खड़ा बानी है दे जय जयकार केंगे मार तो ले उहे तो रुकले बा प्रधान तू बोन गोइल बाड़ो हैं ये तोर बतिया तो हमरा के रुक देता ते जब न तब हम चाहता नहीं कि हम पीछे हट जाएं एक बिगावा बानू हम्म दिया जाओ कौन पे दिया जा वहां के ऊपर आ ऊपर आई उड़ा दी उड़ा ठीक बताओ